संगवारी हो, बहुत बड़े लोचा हो चुके हवे। अभी जे मैं सिलहाटी में मौजूद हूँ, ये वाला सिलहाटी नो हरे, दूसरा सिलहाटी में पहुँच चुके हूँ। अब मोला यहाँ से जाना है कवर्धा। अउ पोड़ी से सिलहाटी मात्र 2 किलोमीटर हवे। तो चलो आगे चलथन अउ पता कर। हमला पता चलिस कि यही आसपास में है सिलहाटी वाले बाबा के घर। और माहौल कुछ इस प्रकार से है। बचपन से विकलांग बच्ची अभी रेंगिस हावे, जस्ट सबके सामने रेंगा के दिखाइस। तो चलो मैं आप मन ला बाबा जी के घर ला दिखा। तो संगवारी हो, मैं आप मन ला सिलहाटी वाले बाबा जी के घर ला भी दिखाए हवं। और मोर गांव से ये गांव पड़त हावे 177 किलोमीटर हावे। लगथे मोर आज जाते हुए हालत खराब। बाबा जी यहाँ से वापस जावत हवे, गुस्सा होके वापस जात हे, इलाज नहीं करो करके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम और संगवारी हो, अभी मैं मौजूद हूँ धमधा रोड में और मैं आप मन ला लेके जाने वाला हूँ सिलहाटी वाले बाबा के गांव। उकर गांव घर के सफर देखाहूँ, ओमन अभी का करत हावे, वोला भी देखाहूँ। संडे को तो बहुत ही ज़्यादा भीड़ लगथे, तेकर वजह से मैं अभी मंडे को निकल चुके हूँ, मतलब सोमवार को निकल चुके हूँ। और देख सकते हो यहाँ से कौन कौन गांव कितना कितना दूर है, पास बोर्ड में मेंशन हवे। तो चलो मैं आप मन ला चलता हूँ, उकर गांव घर के सफर देखाहूँ। तो चलो आज की वीडियो शुरू करथन। चलो अब हमन निकलथन यहाँ से आगे। ये जो रास्ता में हमन मौजूद हवन, वो हरे धमधा रोड और पीछे हवे दुर्ग सिलहाटी। यहाँ से लगभग मात्र 54 किलोमीटर बचे हुए हवे। लगभग धमधा में पहुँच चुके हवन। धमधा से मात्र 48 किलोमीटर बचे हुए हवे सिलहाटी और यहाँ से हमन ला लेफ्ट साइड में आगे कटना हवे। यहाँ से हमन ला, धमधा से हमन ला गंडई रोड में कटना हवे। तो चलो हमन कटथन अभी। Continue for 34 kilometers. तो गंडई यहाँ से लगभग 33 किलोमीटर हवे। लगभग गंडई में पहुँच चुके हन और यहाँ से हमन ला 15 किलोमीटर और जाना है सिलहाटी के लिए। आगे से हमन ला लेना हवे right turn. Take a sharp right at main chowk onto Chhuikhadan Road, State Highway 5. ये चौक से हमन ला लेना हवे राइट टर्न। कवर्धा रोड में आगे बढ़त हन और ये हरे गांव लीमो और यहाँ से लगभग सिलहाटी बचे हुए हवे 10 किलोमीटर। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो, हमन गांव घर तक पूरा आप मन ला लेके चलबो। तो संगवारी हो, सफर बहुत ज़्यादा हो गए, तेकर वजह से मैं थक चुके हूँ, रुक चुके हूँ। सिलहाटी देख सकते हो लिखे हुए 8 किलोमीटर बचे हुए हवे और मोर गांव से लगभग 150 किलोमीटर पड़त है सिलहाटी। तो चलो मैं आप मन ला आगे लेके चलता हूँ यहाँ से। संगवारी हो, सिलहाटी यहाँ से मात्र 2 किलोमीटर बचे हुए हवे। तो ये जो गांव आप मन ला दिखाई देवत हवे, ये हरे सिलहाटी। अब हमन ला ये पता करना है कि वो जो बाबा हवे, वो कदे पास में हवे। तो चलो हमन चलथन, कोई ला पूछथन ओकर लोकेशन। ये अभी जो बाबा वायरल होए ना यहाँ सिलहाटी में, वो कदे कर रथे? कदे सिलहाटी? तो संगवारी हो, बहुत बड़े लोचा हो चुके हवे। अभी जे मैं सिलहाटी में मौजूद हूँ, ये वाला सिलहाटी नो हरे, दूसरा सिलहाटी में पहुँच चुके हूँ। अब मोला यहाँ से जाना है कवर्धा। कवर्धा के आगे 17 किलोमीटर है बोलत हे सिलहाटी। तो चलो सबसे पहले मैं अब निकलता हूँ यहाँ से कवर्धा, फिर मैं आप मन से मिलता हूँ। संगवारी हो, गांव सिलहाटी ला क्रॉस करते हुए जावत हवं मैं कवर्धा, जे सिलहाटी में है हमर सिलहाटी वाले बाबा। तो चलो वीडियो में कंटिन्यू बने रहो, मैं आप मन ला लेके चलता हूँ। तो संगवारी हो, मैं कवर्धा के अंदर पहुँच चुके हवं। ये हरे कवर्धा। पोड़ी यहाँ से थोड़ा से दूर हवे, हमन ला जाना है पोड़ी। पोड़ी के आसपास हवे सिलहाटी। तो अरे हमन शक्कर कारखाना से होके गुजरत हवन और पोड़ी यहाँ से ज़्यादा दूर नहीं है। पोड़ी, ग्राम पोड़ी, और यहाँ से सीधा हमन ला जाना हवे सिलहाटी। तो चलो चलथन हमन, अभी भी यहाँ से ज़्यादा दूर नहीं हवे। तो संगवारी हो, फाइनली मैं सिलहाटी में पहुँच चुके हवं और पोड़ी से सिलहाटी मात्र 2 किलोमीटर हवे। तो चलो आगे चलथन और पता करथन। तो ये हरे सिलहाटी वाले बाबा के गांव, ग्राम सिलहाटी। तो हमला पता चलिस कि यही आसपास में है सिलहाटी वाले बाबा के घर। और का है माहौल, कैसे है, आप मन ला दिखाहूँ मैं, हाँ। तो वीडियो में कंटिन्यू बने रहो। बहुत मुश्किल से यहाँ तक पहुँचे हुए हूँ मैं भी। तो पता चलत हे कि ये साइड हवे, तो चलो अंदर चलथन, पता करथन। तो अब आप मन ल मैं अंदर साइड लेके चलत हवं। ये साइड हवे कुछ इस प्रकार से, और ये देख सकते हो, ये पास बहुत ही ज़्यादा भीड़ लगे हुए हवे। तो संगवारी हो, यहाँ के माहौल कुछ इस प्रकार से हवे। और अभी जो आप मन ला देखत हो, छोटे से बच्ची के इलाज चलत हवे। ये बच्ची बचपन से विकलांग हवे और बाबा के जस्ट फूंके के बाद ये बच्ची पैदल चलना स्टार्ट कर दिस हवे। और मैं आप मन ला बाबा जी के घर देखात हूँ, वीडियो में कंटिन्यू बने रहो। अगर वीडियो पसंद आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करहू। बच्ची के पूरा इलाज के वीडियो मैं डिस्क्रिप्शन में डालत हवों लिंक, आप मन चेकआउट जरूर कर लो। तो यहाँ के माहौल कुछ इस प्रकार से है। बचपन से विकलांग बच्ची अभी रेंगिस हावे, जस्ट सबके सामने रेंगा के दिखाइस। तो चलो मैं आप मन ला बाबा जी के घर ला देखात हूँ। आप मन? हमन बेमेतरा जिला कोदवा से। बेमेतरा जिला कोदवा, मैं धमतरी से हाँ। रायपुर? धमतरी, धमतरी, रायपुर से अपन 70 किलोमीटर आगे धमतरी। चैनल वाले ना? बाइक से, हाँ, चैनल वाले। कौन सा चैनल भाई आपका? बतात हूँ एक मिनट ना। तो संगवारी हो, ये जो आपका घर दिखाई देवत है सामने, ट्रैक्टर रखे हुए हावे, वही ला बाबा जी के घर बताए जात हावे, कुछ इस प्रकार से। तो संगवारी हो, ये जो घर हरे, वो हरे सिलहाटी वाले बाबा जी के घर, कुछ इस प्रकार से। और ये जो घर है, थोड़ा से आगे में हावे, और जो इलाज चलत है, यहाँ से लगभग 200 मीटर दूर हावे। देख सकते हो, अंदर में गाना वगैरह भी चलत हावे। तो संगवारी हो, मैं आप मन ला सिलहाटी वाले बाबा जी के घर ला भी देखाए हावों, और मोर गांव से ये गांव पड़त हावे 170 किलोमीटर हावे। लगथे मोर आज जाते हुए हालत खराब होने वाला हावे। अभी 3:30 के करीब हो चुके हावे। घर ला शूट करके फिर से मैं वापस जावत हवं, जे पास बाबा इलाज करत हावे। ये हरे मेन रोड और सामने में ही स्कूल, वहीं पास होवत है इलाज। देख सकते हो पास कितना ज़्यादा क्राउड है, बहुत ही ज़्यादा भीड़ है और भीड़ के कारण इलाज सही से नहीं हो पात हवे। कई मन ह तो वापस जावत हवे, जैसे कि अभी भैया मन बताइस हवे। इलाज के लिए किस प्रकार से लाइन लगे हुए हैं, आप मन देख सकते हो। और लाइन के बाद कितना पब्लिक यहाँ पे बैठे हुए हवे, इकट्ठा हवे, कैमरा पे कैप्चर भी नहीं हो पावत हवे। और लगातार बाबा जी के इलाज के प्रक्रिया जो है चलत हवे। भीड़ के वजह से झगड़ा झंझट के स्थिति बन चुके हवे और बाबा जी ला फिर से उठा दे हवे, देख सकते हो। बाबा जी यहाँ से वापस जावत हवे, गुस्सा होके वापस जात हे, इलाज नहीं करो करके। तो संगवारी हो, मैं आप मन ला यहाँ के माहौल दिखाऊँ, सिलहाटी के बाबा के गांव घर के सफर दिखाऊँ, किस प्रकार से यहाँ के माहौल है दिखाऊँ, किस प्रकार से इलाज करथे वो भी दिखाऊँ। तो आज की वीडियो बस यहीं तक। वीडियो अगर अच्छा लगे तो वीडियो लाइक करो और अगर आप मन ला यहाँ तक आना है तो वीडियो ला फॉलो करके आ सकते हो। मैं मिलता हूँ आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।